रिग्बेर DNLN संगठन जी सिलेंडर करलक आरो जी हंती चुक्ति में जी भारत सरकार और आसाम सरकार संगे जी सबके जी दीर्घदिनिया जी डिमासा मन के जी समस्या रहे उ समस्या मन के सॉल्व करे खातिर जी cease fire peace talk करलक के हमन के जाने के थे। और है जिसके जी सेरेमनी जी होला वह सेरेमनी के पीछे जी एक दुई खर वीडियो है, वो वीडियो मन के अपने मन के बीच में हम प्रस्तुत करी। और विशेष कर जी डिमासा मन के जी समस्या मन रहे वो समस्या मन जल्द से जल्द समाधान हुई कहीं हमने के आशा प्रदान कर है कहीं हम जाने के लिए पाई। और विशेष कर जी आसाम के रेडी जी भी उपस्थित रहे और कार्बी आंगलोंग के EM Tuliram Rahman उपस्थित रहे कहीं हमने जाने के लिए पाई पारिला। और दीर्घदिनिया जी समस्या मन है वो जल्द से जल्द समाधान हो कहीं कार्बी आंगलोंग के EM Tuliram डांगरिया जाने के लिए दे। और दीर्घदिनिया जी डिमासा मन के जी समस्या के जल्द से जल्द समाधान कराल जाए के हम जानकारी पाए। আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। ইয়াৰ পাছৰ কাৰ্য।